बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु जेको असांजो पास्ट मां जेको ज़मानो हूंदो ऐं पास्ट जेके बि टेंस आहिनि उन मां अॼु पाण पढ़ंदासीं। अॼु जंहिंजो टेंस जो वारो आहे उन जो जेको नालो आहे उहो आहे पास्ट कंटिन्यू टेंस। ठीकु आहे, पास्ट कंटिन्यू टेंस हीअ अॼु ज़मानो पढ़ंदासीं ऐं ॾिसंदासीं त हिन ज़माने में कहिड़ा जुमिला इस्तेमालु कया वेंदा आहिनि। अचो त डेफिनेशन हूंदा सभु खां पहिरियों ॾिसूं। डेफिनेशन गॾो गॾु असां हिन जो नालो ॾिसंदासीं सिंधीअ में। ज़मान माज़ी जारी या इस्तिमरारी ॿिन्ही मां तव्हांजी मर्ज़ी आहे जेको नालो खणोसि। घणो करे चवंदा आहिनि इस्तिमरारी। पास्ट कंटिन्यू टेंस माना ज़मान माज़ी इस्तिमरारी। हाणे हिन जी अचो त डेफिनेशन ॾिसूं था। डेफिनेशन में छा थो चए ऐं डेफिनेशन में ही कीअं थो ॿुधाए त कहिड़ो कमु कंदो। डेफिनेशन में सभ खां पहिरियों ईंदो आहे, चवंदो आहे त दिस टेंस told us that subject was doing work continuously। ठीकु आहे, हिन में जेको लफ़्ज़ हूंदो आहे कंटिन्यूसली, इहो लाज़मी हूंदो आहे इन पास्ट टाइम। छा थो चए, दिस टेंस told us that subject was doing work continuously in past time। ठीकु आहे, हाणे हीअ हिन जी डेफिनेशन आहे। छो त हिन डेफिनेशन असां माना था कढूं। हिन टेंस ॿुधायो असांखे त सब्जेक्ट वाज़ डूइंग वर्क। सब्जेक्ट जेको फाइल जेको आहे उहो कमु करे रहियो हो लगातार। माना जेको कमु करे पियो उहो लगातार पियो करे, कंटिन्यूसली माना लगातार। ठीकु आहे, इन पास्ट टाइम गुज़िरियल वक़्त में माना हुन कम पंहिंजे खे जारी रखियो, ख़तमु कोन कयईं। माना हिन में माना जारी रखे थो अञा, माना त ख़तमु नथो करे, त उनखे असां जेको आहे पास्ट कंटिन्यू टेंस चवंदा आहियूं। अचो त हाणे हिन जा असां ॾिसंदासीं मददगार फ़ेल, जिन खे असां चवंदा आहियूं, ज़ाहिर कंदा आहियूं हेल्पिंग वर्ब जे नाले सां। हेल्पिंग वर्ब्स माना मददगार फ़ेल। ठीकु आहे, मददगार फ़ेल। हाणे हिन जा जेके मददगार फ़ेल आहिनि उहे आहिनि ॿ। हिकिड़ो आहे वाज़, ठीकु आहे, ॿियो आहे वर। असां पास्ट टू बी टेंस में पढ़ी आया आहियूं। त वाज़ कहिड़नि सब्जेक्टनि सां लॻंदो, वर कहिड़नि सां लॻंदो। ठीकु आहे, सो इन करे हिते असांखे पढ़ण जी ज़रूरत न आहे। हाणे अचो त ॾिसूं था त हिन जी जेके असां जुमिलो ठाहींदासीं त जुमिले में असां कहिड़ो फार्मूलो इस्तेमालु कंदासीं, कीअं पहिरियों छा रखंदासीं उहो ॾिसूं था। पहिरियों जेको आहे असां सब्जेक्ट रखंदासीं। सब्जेक्ट कहिड़ा हूंदा आहिनि, आई, वी, यू, ही, शी, इट, नाउन। ठीकु आहे, इहे सभु सब्जेक्ट उन मां को बि हिकिड़ो रखंदासीं। पोइ जहिड़ो सब्जेक्ट हूंदो उन हिसाब सां असां वाज़ लॻाईंदासीं ऐं वर लॻाईंदासीं। अगरि आई आहे त वाज़ लॻाईंदासीं, अगरि दे आहे त वर लॻाईंदासीं। ठीकु आहे, उन खां पोइ हेल्पिंग वर्ब रखियोसीं। हाणे जेको आहे वर्ब जी असां पहिरीं सूरत न को सूरत रखंदा, न को ॿी, न को टी, ऐं आख़िर में जेकी हूंदी आहे चौथी, उहा सूरत रखंदा, फोर्थ। ठीकु आहे, फोर्थ सूरत कंहिंखे चइबो आहे, जंहिं वर्ब जे पोयां इंग लॻे। ठीकु आहे, जंहिं वर्ब जे पोयां इंग लॻे त असां हुनखे फोर्थ सूरत चवंदा आहियूं, वर्ब जी फोर्थ फॉर्म। ठीकु आहे, ऐं जंहिंजो नालो जेको इंग्लिश में हूंदो आहे उहो हूंदो आहे प्रेज़ेंट पार्टिसिपल। हीअ असां होॾे वर्बनि वारे फार्मूलनि में असां कोन पढ़ी आयासीं। हीअ हिते असां क्लियर करे था छॾियूं। मिसाल जीअं गो, यानी इंग असां हिन जे पोयां लॻाईसीं
इंग लगाइण सां असांजो प्रेज़ेंट पार्टिसिपल माना ठही वियो, वर्ब जी इहा चौथी सूरत थी वई। ठीकु आहे। हाणे अचो त हिन जा असां जुमिला था ठाहियूं। जुमिला ऐं कीअं जुमिलो ठहंदो, मिसाल ॻाल्हि असां रखूं आहे, सभ खां पहिरीं आहे असां जुमिलो था ठाहियूं आई वॉज़। हाणे सी रखियोसीं, सी जे पोयां असां चौथी सूरत लॻाईंदे इंग रखंदासीं त असांजी चौथी सूरत ठही वेंदी। आई वॉज़ सीइंग बर्ड्स, आख़िर में असां रखियासीं छा, पखी। बर्ड्स माना पखी। मां पखी ॾिसी रहियो हुयुसि। हिन जी जेकी सिंधी माना आहे इहा निकिरंदी। ऐं ॿी माना जेकॾहिं कढूं था त ॿी माना निकिरे, मां पखी ॾिठा पए। ॿई मानाऊं जेके आहिनि उहे सही आहिनि, करेक्ट आहिनि। ॿिनी मानाउनि में को डाउट न आहे। ठीकु आहे। जेकी माना कढो, हीअ कढो त बि सही आहे, हीअ कढो त बि सही आहे। ठीकु आहे। अहिड़े नमूने सां अचो त असां वर सां हाणे जुमिलो था ठाहियूं। मिसाल ॻाल्हि जीअं दे सां हाणे असां वर लॻाईंदासीं। दे वर। ठीकु आहे। दे वर पलक लिखियोसीं। हाणे इंग लॻाईंदासीं त फोर्थ सूरत थींदी। दे वर प्लकिंग फ्लावर्स। ठीकु आहे। उहे गुल पटे रहिया हुआ। हीअ ॿुधाए थो पियो माना जेके उहे सब्जेक्ट आहिनि उहे कहिड़ो कमु पिया कनि, पटण जो। कहिड़ो आहे, छा पिया पटनि, गुल पिया पटनि। ऐं पटे रहिया हुआ माना जारी रखे थो पियो, हिननि जारी रखे थो पियो माना पटे रहिया हुआ। ठीकु आहे। माना पटे कोन छॾिया अथनि, रखे थो पियो। ठीकु आहे। इन हिसाब सां अगरि असां हाणे सम्झूं त निगेटिव सेंटेंस जेको आहे, निगेटिव सेंटेंस असां कीअं असांखे ठाहिणो हुजे त असां कीअं ठाहींदासीं। निगेटिव सेंटेंस असां जेके सिंधीअ में चवंदा आहियूं नाकारी। ठीकु आहे। निगेटिव सेंटेंस असां इन जो ई ठाहिणो हुजे, सिंपल आहे, सफ़ा साॻियो ई तरीक़ो आहे। वर्ब जे हेल्पिंग वर्ब जे पोयां पोइ बसि नॉट लॻाइणा आहिनि। जीअं पास्ट टू बी में पढ़ी आयासीं त वाज़ खां पोइ नॉट रखंदासीं। हीअ साॻियो ई तरीक़ो कंदासीं, ॿियो सभु कुझु साॻियो कंदासीं। मिसाल जी ॻाल्हि जीअं असां एग्ज़ाम्पल खणूं, ही वाज़। हाणे हेल्पिंग वर्ब रखियो, इन सां गॾो गॾु असां रखंदासीं नॉट जो वाधारो हाणे छॾियो। ही वॉज़ नॉट स्पीकिंग इंग्लिश। ठीकु आहे। हिन इंग्लिश न ॻाल्हाई पए। ठीकु आहे। इहो असांजो निगेटिव सेंटेंस। ऐं वर सां ठाहींदासीं त वर हिन जी जॻह ते रखी, ऐं हिन जी जॻह ते असां सब्जेक्ट जी जॻह ते उहो ई रखंदासीं त वी वर नॉट स्पीकिंग इंग्लिश, असां इंग्लिश न ॻाल्हाई पए, पोइ माना ईअं निकिरंदी। ठीकु आहे। हाणे अचो त हिन जो इंट्रोगेटिव सेंटेंस था ठाहियूं। इंट्रोगेटिव सेंटेंस असां ठाहींदासीं त इंट्रोगेटिव सेंटेंस खे सिंधी में असां जेको चवंदा आहियूं उहो चवंदा आहियूं सवाल जुमिला। ठीकु आहे। इंट्रोगेटिव असां कीअं ठाहींदासीं, हिन ज़माने जा सिंपल आहे, सिंपल साॻियो ई तरीक़ो आहे। पहिरीं जेको असां रखंदासीं हेल्पिंग वर्ब रखंदासीं। ठीकु आहे। हेल्पिंग वर्ब जहिड़ो आहे, उन खां पोइ वरी ओड़े हिसाब सां असां सब्जेक्ट रखंदासीं। सब्जेक्ट रखी करे पोइ असां वर्ब जी चौथी सूरत रखंदासीं, फोर्थ फॉर्म, ऐं आख़िर में जेको असां ऑब्जेक्ट रखी छॾींदासीं। ठीकु आहे। त असांजो जुमिलो मुकमल ठही वेंदो आहे। मिसाल ॻाल्हि जीअं वर सां हाणे कहिड़ा सब्जेक्ट लॻंदा असांखे ख़बर आहे। त दे लॻंदो आहे, वी लॻंदो आहे, ऐं प्लूरल नाउन लॻंदो आहे, या यू लॻंदो आहे। असां जीअं यू सां ठाहींदा वर यू राइटिंग एसे, ASSAY, ऐसे। छा तूं
तूं मज़मून ऐसे माना मज़मून लिखियो पे ये असांजी माना निकिरी आई ऐं क्वेश्चन मार्क असां लाज़मी ॾींदासीं हेॾे बि ऐं अगरि हिन जी ॿी माना कढूं त छा तूं मज़मून लिखी रहियो हैं। ठीकु आहे, इहे बि माना निकिरी आई लिखी रहियो हैं। इहो असांजो पास्ट कंटिन्यू टेंस ऐं तव्हां प्रैक्टिस कंदव तव्हां जंहिं महिल पंहिंजे रजिस्टर या कॉपी ते ठाहींदव त तव्हां इंशाल्लाह ताला यादि बि ईंदो ऐं आसान हो बिल्कुलु। उमेदु कयां तव्हांखे सम्झ में अची वेंदो। थैंक यू, महिरबानी।